बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट। अॼु क्लास 2 में सिंधी वीडियो क्लास में मां तव्हांखे सबक़ 13 ईद उल फितर सबक़ जी दुहिराई कराईंदसि सुफ़ो नंबर 34 ते। प्यारा ॿारो, जी त तव्हांखे ख़बर आहे त ईद उल फितर रमज़ान शरीफ़ जा रोज़ा रखण खां पोइ अलाह पाक असांजे लाइ इहो तोहफ़ो ॾिनो आहे ईद उल फितर ईद। सबक़ जी पढ़ाई कयूं। रमज़ान जो महीनो मुस्लमाननि लाइ भलारो आहे। इन महीने में मुस्लमान रोज़ा रखंदा आहिनि। महीने जे आख़िरी तारीख़ुनि में ईद लाइ सामान, कपिड़ा लटा ऐं सुखड़ियूं पाखड़ियूं ख़रीद कंदा आहिनि। शवाल महीने जे चंड ॾिसण सां ईद जो ऐलान थींदो आहे। चंड जो ऐलान रेडियो ऐं टीवी तां कयो वेंदो आहे। माण्हू माड़ियुनि ते चढ़ी या मथां हंधनि तां चंड ॾिसण जी कोशिशि कंदा आहिनि। ईद जे ॾींहुं सुबुह जो माण्हू वेझी नवां कपिड़ा पाईंदा आहिनि। हिकु दफ़ो ॿीहर मां पढ़ां थी सबक़ 13 ईद उल फितर। रमज़ान जो महीनो मुस्लमाननि लाइ भलारो आहे। उन महीने में मुस्लमान रोज़ा रखंदा आहिनि। महीने जे आख़िरी तारीख़ुनि में ईद लाइ सामान, कपिड़ा लटा ऐं सुखड़ियूं पाखड़ियूं ख़रीद कंदा आहिनि। शवाल महीने जे चंड ॾिसण सां ईद जो ऐलान थींदो आहे। चंड जो ऐलान रेडियो ऐं टीवी तां कयो वेंदो आहे। माण्हू माड़ियुनि ते चढ़ी या मथां हंधनि तां चंड ॾिसण जी कोशिशि कंदा आहिनि। ईद जे ॾींहुं सुबुह जो माण्हू वेझी नवां कपिड़ा पाईंदा आहिनि। प्यारा ॿारो, हीउ सुफ़ो नंबर 34 जी मां सबक़ 13 जी दुहिराई कई। ऐं सबक़ 13 ईद उल फितर लफ़्ज़ माना। नंबर 1 सूखड़ियूं यानी तोहफ़ो। नंबर 2 उम्दा यानी ऊचा। नंबर 3 चाह, जंहिंजे वर्ड जी माना आहे शौक़ु। ताम, जंहिंजी माना आहे खाधा। डियर स्टूडेंट, तव्हांजो होमवर्क इहो आहे त सबक़ 13 जा लफ़्ज़नि जूं मानाऊं यादि कंदा ऐं उन्हनि खे कॉपी ते लिखी ग्रुप में सेंड कंदा ऐं सबक़ 13 ईद उल फितर जी सुठे नमूने घर में दुहिराई कंदा। इन पढ़ाई जी ऑडियो या वीडियो रिकॉर्ड करे ग्रुप में सेंड कंदा। वरी असीं मिलंदासीं नेक्स्ट वीडियो क्लास में। अल्लाह हाफ़िज़, टेक केयर।